राम राम सा, मैं आपने हरादां रे बारे में बताऊं के भाई हराद कीकर चाल्या और कांई कारणों चाल्या। जकी कथा केऊं जिको आप सुणो सा। पहला सतयुग रे मायने महाभारत हुयो। महाभारत हुयो जणे कोरू हा पांचों भाई, जका ने कृष्ण भगवान देवलोक रे मायने वेने धर्म स्थान बणाई दियो। युधिष्ठिर जी महाराज तो धर्मराज जी बणगा, चारूं भाई द्वारपाल बणगा, एन पांचाली नांव हो, एन द्रौपदी नांव हो, जका ने वेने राई बाई पोपा बाई बणाई दिया। गुरु हा जका ने आपणे जी मुंडा आगे बणाई दिया मुनीम। अब वेन हेंगां रो स्थान ग्रहण हेगो, जण बीर व्यान गया नी, जण राजा करण हा, जका हेंगां ऊं बड़ा भाई हा, कुंती रे वियोड़ा। जण कियो रे भाई, मैं थाणूं मिलण वास्ते आऊं, तो के मने विधि बताओ, जिण कारण हूं के भाई तू मने पुकार कर दे, एक पग रे पाण ऊभो रे, जो के थारे विवाण उतार देवां, जो तू मिलण मने आ जाइजे। और राजा करण आ बात युधिष्ठिर जी महाराज कह दी। अब वे स्थान ग्रहण कर लियो, जण राजा करण ने खासा दिन वेगा, बीत गा, जण मन में सोच्यो के अब मिलणे तो चालां, कीकर कांई है भायां जावां हमारा। जण प्रार्थना करी, एक पग रे पाण युधिष्ठिर जी कियो ज्यूं। विवाण उतरियो, अने राजा करण बैठ, दोनों पति पत्नी ने गया। गया जण आगे भगवान री दया हुई, जको धर्मराज रस्ता रे मायने लोई लड़े, अने सोनो लड़े। लो तो केवे, तुस जितो मने मुंडा में देवे नी मरती बेळिया, तो मैं वीने मोक्ष कर दूं। लो केवे, तुस जितो वीरे जीव रे मायने जावे परो नी, तो मारा में इतनी शक्ति है, बी जीव ने खत्म कर दूं। दोनों ही लड़ाई देख, एन फेर आगे विवाण ने चढ़ायो। चढ़ायो जण सातों धान हेवे नी, देख भाई, सातों ही धान ऊभा गेला रे माथे। कियो धर्मराज द्वारे चालां न्याय करण, के भाई हेंगा ऊंचो कुण है? जण चीणो के मैं ऊंचो हूँ, गऊं के मारा 36 भोजन बणे, मैं ऊंचो हूँ। सब अलग अलग आपरा वाद विवाद में केवे के मैं ऊंचो हूँ, मैं ऊंचो हूँ। वाह, अब बठो कियो, यूं तो वे ऊंचा नीचा रे कांई ठा पड़े। धर्मराज रे द्वारे पहले पूगे नी, वो हेंगा ऊंचो रे। जण दौड़ लगाई, दौड़ लगाई, जण चीणो हो भारी, जको हेठो पड़गो। बीरो आज ही नी आपां मरतु लोक में ध्यान करो, कोई धान रो नाक है जको खांगो नी है, ए चीणा रो नाक खांगो है, क्यों वो हेठो पड़ना सूं चीणा रो नाक भागो। सातों ही धान वाद विवाद पूगा, जण चावल हेंगा पहले पूगा धर्मराज रे द्वारे। जण चावला ने हेंगा ऊंचो वणन दियो। कियो भाई, चावला भोजन में ही चावल खीचड़ी ऊंची, पूजा रे मायने चावल बिना पूजा नहीं रे, मूंग बिना चावल बिना। तो चावल शुभ काम में चाहिए, अशुभ काम में चाहिए, जलमी तो मरी तो हर पूजा रे मायने पूजा पाठ व्रत बड़ोला में चावल पूजा में चाहिए। सब ऊंचो चावल ने पदवी दी। अब पूगा राजा करण जी, जणे बात बताई, कियो भाई रे सोनो सब ऊंचो है। वो भले पीढ़ियां ताई धरती में पड़्यो रहे ना तो मोल कोनी उतरे ने वीरे काट आवे। जण विधि पूछे के भाई सोनो मैं देणी चाहूँ पछे रोटी जीमूं, पण वो सोनो मने मिले कठों देवण वास्ते। जणे धर्मराज जी ने ध्यान हो, युधिष्ठिर जी महाराज हा जका कह्यो के भाई आपणे कुरुक्षेत्र मायने कुल री देवी ही, जे अब धूड़ां ढकेज गई, दिसे कोनी। एन दूध री बावड़ी ही, कुल री आपणे देवता ने दूध चाढ़ता, जको बा बावड़ी धूड़ां ढकेज गई। अब ई बावड़ी ने उकराळे दूध काढ़े बावड़ी मूं। एन देवी रे धूड़ो साफ करे, देवी री पूजा करे, तो देवी भाई रे वरदान में 1.25 मण होनो तने दे देवे। वा विधि पूछ ली। अब राजा करण आया पाछा, जणे होनो ही होनो बांट्यो, ज्यूं महाराज बतायो, ज्यूं बावड़ी ने उकराळी है, दूध काढ़्यो है, देवी री पूजा करी है। अब तेल रो घड़ो लावे 1.25 मण रो, जो अग्नि जगाई, एन तेल कढ़ाई ऊनो कर, एन कढ़ा में पड़े तेल में, जणे देवी आवे। बारे काढ़न के जीवतो करे के मांगे जीव मांग ले। जण के बा माँ, मैं 1.25 मण होनो मांगू, जको मारे घर में वास्ते नी मांगू, मैं दान करने मांगू। वा देवी 1.25 मण होनो रोजीना रो दे देवे, रोजीना रो राजा करण दान कर देवे। ना ऊंचो वेगो वे होनो बांट रोटी जीमे। वा एक दिन यो के कोई दूसरा राजा हा, वो कार्य सिद्ध करना, इनी लंबी चौड़ी कथा है, राजा विक्रमदेव री है, अठू इतीज केवां। जण दूजे दिन यो के राजा विक्रमदेव रे नौकर यो ठा पड़ गई के होनो कठू लावे, लार लार गया। बीरे कोई एड़ो अड़ाव पड़्योड़ो काम रो। जे वो दूजे दिन राजा करण गया, पहली ले जाय ने तेल उकाळ मांय पड़िया के देवी आई, मांगे ज्यूं देवूं। कियो माँ, ओ अस्थान छोड़ जा परी, एन अमी रो कुंपो मन दे दे, एन ओ चिपटो मन दे दे। वा देवी अस्थान छोड़ गी परी। अब राजा करण है तो देवे कोनी तो होनो कुण देवे? जण राजा करण दूजे दिन निवतो दियोड़ो बिरामणां ने, बे तो आई, जण वेने 1.25 मण घोड़ा री लीद ही जका तोल र दीवी। जण लीद वास्ते कुण बिरामण आई? अपणा आप ही बिरामण आवणा बंद हैगा। अब राजा करण उम्र आयगी पूरी, जण अब भगवान रे घरे राजा करण गया। जण गया जण तो मेहमान है, पहले गया जण तो, दूजी बार गया जण मेहमान थोड़ी हा। गया जण अब थोड़ी दूर हुई, भूख लगी, तिर लगी। अब हाथ जोड़ प्रार्थना करी, भाई, अब मेहमान कोनी, पहले आ जण मेहमान आता न भोजन पाणी सब मिल्या। अब तो कुण बेटो बाप न करनी जाए, आपो आप जेड़ी करनी करी, बेड़ी करनी भरनी पड़ी। अरे भगवान, अब होना रो महल हैगा, महल में बैठा हां तो अब होनो कांई खाईजे नी, पीजे नी, पहरीजे ओढ़ने नी? के भाई पहरने ओढ़ने नहीं है, जिका रो मैं कांई करूं? तू मने सोना को लेख पूछो, मैं तने सोना को लेख बताई दियो। और दूजो लेख कोई पहरनो के खावणो के पीवणो, कोई लेख दान पुण्य पूछ्यो नहीं, तो मैं कठूं देऊं? कियो भगवान, अबे की करो, आप भाई हो, म्हारी इतनी तो थोड़ी मेहरबानी करो, एन दया देखो, जको अब मैं अठे रहूं तो मैं कांई होनो कांई करूं, खाईजे कोनी, पहरजे कोनी। कियो एक काम है भाई, अब तो हावी रात ही आयो दिन बध्या रा, हेंग रात तू रही, ए दिनूगण तू पाछो जा, करतो रह जणा तो बाबजी थे केवो जे करूं। जण कियो भाई, मरदे वे नी जका ना देवाळ मरिया ही जावे, लारे हीडी कोनी पकड़े कोई। तब थारे करनो है जी तो तू धर्म कर ले, ले तने 16 दिन देऊं। जको 16 दिन तू पाछो मरतू लोक में थारे जा। जिको थारा 16 सराध है नी, कृष्ण अवतार वे जद तक ये 16 सराध थारा अमर वे। 16 दिन रे मायने भगवान री तो कथा हुणजे धर्मराज री, उरी नी हुणी तो अठे तने की नी मिलेला, तिल जितो ही दियोड़ो ही। जितो जितो ही तो तळाव खोदाजे, पोवां लगाजे, जचे जितो ही धर्म करजे, जचे जितो ही ब्राह्मण जिमाजे। अब तू जा। भगवान, मने धर्मराज री विधि बताओ। पछे मैं धर्मराज री कथा हुणूं तो विधि बिना मैं कांई हुणूं? जण कियो भाई के थाने तो सतजुग री बात बताऊं, पण कलजुग रे मायने लोग करे तो इण विधि नी रही तो जेड़ो मार्ग चाले जेड़ो ही करे। तने तो बताऊं भाई, रोज 1.25 मण 13 दिन हुणी, 13 मण धान दीजे, हगली गाय दीजे, बछड़ा री माँ, एन 1.25 मण चांदी रे मायने तो घड़ाईजे मूर्तियां धर्मराज री, सोना चांदी रे कलश बर्तन दीजे, छतरी दीजे, डोर लोटा दीजे, चिराग दीजे। आगे चिराग कांई हती, अबे ज्यूं लालटेन हुई न अबे बैटरी हुई। वो हेंग नेम धर्म बतायो धर्मराज जी महाराज रो उद्यापन रो। अब राजा करण पाछा आया, पाछा आया जण लोग निंदा करी के मरण कोई पाछो आई जे भूत वेर आयो। अबे आगे तो है जिका कांई लोगां रो धन हड़प हड़प तो होना रो दान करियो। एक दिन धन हाथे नी आयो, कठे चोरी रे मायने घोड़ा री लीद दीवी। एन अपण करिया न अब मरण पाछो आयो। वे लोग अगला निंदा करी, निंदा करनो बा 1.25 मण ला दी, घोड़ा री जगह भंटकी हुई हगली, एक गांठियो पाछे आयो नगरी रे। एक ब्राह्मण हाच बोलियो, कियो भाई, थाने ई बात री समझ कोनी। राजा करण हो, युधिष्ठिर जी महाराज रो बड़ो भाई हो, कुंती रे कंवारी रो हुयोड़ो। ओ भगवान रो, सूर्य भगवान री प्रकाश रो हो। सूर्य भगवान रो जन्म दियो ने, कवच कुंडल सब रे साथ में हा, बड़ो सतवादी हो। अब इरी कोई एड़ी वेगी, जण भगवान ने प्रार्थना करी, भाई अब मैं मिलण आऊं तो कद आऊं? जण गिया जिको 1.25 मण सोनो विधि रो बतायो ज्यूं बांट्यो, एने राजा कोई दूजा आयगा जिको देवी ने उठाई दीवी। जण होनो कठूं बांटे, ओ दान करियो, पण अबे 16 दिन अठे रही, 16 दिन धर्मराज री कथा होणी, इरा नाव रा अमर नाव रह जाए 16 सराध रा। जको 16 पीढ़ी रो सराध बाजे, जको 16 दिन ताई रही, जो 16 दिन 16 पीढ़ी रो सराध ओ करे। एना सराध इरा नाव रा बाजे, अमर नाव रेगो। जको वो पाछो आयो, एक ब्राह्मण साच बोलियो, जणे एक गांठो लीद रो रेगो। रेगो जणो अब निवड़ निवड़ा ने 13 दिन धर्मराज री कथा हुण ली, जितो लिख्योड़ो हो, जितो हगळो ही कळस हळस जिका दान पुण्य धर्मराज री कथा में आयो पूरा दे दिया। पाटी, बड़ता, आगे लेखो चोखो कहणो करे, कॉपियां किताबां, अबलो भगवान के नाम रे मायने 16 दिन विया, ए विमान उतरियो, जण 16 दिन पाछा गया। जण धर्मराज जी महाराज कहियो के भाई राजा करण, अब एक लीद रो गांठियो थारे रेगो। एक ब्राह्मण हाच बोल्यो, सही बात की वी जको, पूरी नगरी में थारे लीद बंट गई वी। अब ईं लीद रा गांठिया रो काई करनो के मिट्टी मंगा, मिट्टी रे मायनो एक लीद रो गांठियो रोळ दे हाचो मिलाई, एन एक तो विष्णु भगवान रे भोग लगावण वास्ते चूल्हो बणावाड़, एक मिट्टी रो कलश बणावाड़, एक मिट्टी री गणेश जी री मूर्ति बणावाड़। जो गणेश जी री मूर्ति ब्याव सावा रे मायने, शुभ काम रे मायने, नी बाण्या लोग भले होना री कोनी घड़ाई ले, पण नी, आ मिट्टी री मूर्ति शुद्ध माने। पूजा में सोना रो कलश कोनी ले ले, पण मिट्टी रो कलश शुद्ध माने। इण वास्ते ओ मरतु लोक रे मायने ओ मार्ग चला। जण वा एक लीद री गांठियो, उरे मायने मिट्टी मंगाई, ए लीद ने रोळी मायने हाची घोळ दी, मिलार ने अबे चूल्हो बणायो, विष्णु भगवान भोग लगावणे, कलश बणायो, गणेश जी री मूर्ति बणाई, ए भगवान री स्थापना करी। जण बे उठे रेवण ढूका, जण वो भोजन ही खावण ने मिल गया, फेरण ने कपड़ा ही मिल गया, 16 दिन रिया, जण धपोरो धर्म कोनी करियो। खजाना भरिया धानूं, खजाना भरिया कपड़ों, एन अपार पार धन माया वेगी न सुख रे मायने राजा करण रो नाव अमर जठे ताई कृष्ण अवतार वेगी। युधिष्ठिर जी महाराज धर्मराज रो नाव रे जठे ताई राजा करण रो नाव अमर वे देवलोक रे मायने। उण दिन अमर कथा हुई, फिर उण दिन ए लोग श्राद्ध करण लागा। जण कोई जीव करे और कोई जीव कोनी करे, पण 16 पीढ़ी ते श्राद्ध माने 16 दिन रो। उण दिन अमर कथा हुई है। इति श्री भगवान राजा करण की जय हो, भगवान की जय हो। आसा बाड़ी, आसा बाड़ी, जिम बैठी कन्या कुंवारी, विनय जी, विश्राम जी, पाणी पंथवा जी, राय दामोदर, आठूं बार 15 तिथि 12 महीना। सती जती सबरी बाड़ी पूजा, अंदर लक्ष्मी है। उठो बायां उठो, थाने देवी ने टूटो, जाडी रोटी गोली डली, विनय जी पूरे मन की रली। तप्या तप्या रो फल म्हाने कहाणी कथा करा जिका धर्म पुण्य रो फल वेजो। जाडी रोटी गोली डली, विनय जी पूरे सबकी मन की रली। तपस्या तपस्या रो फल म्हाने कहाणी कथा रो फल करा जिका धर्म पुण्य रो फल। कहाणी केवता ने, सुणता ने, सुंकार भरता ने, सबने फल वीजो भगवान हो। बारंबार नमस्कार की जय हो, राजा करण की, धर्मराज जी महाराज की जय हो।